काफी मुसीबत का सामना करते हुए रवि भाई प्लाईवुड को पकड़ा है। तो गुड मॉर्निंग, जय श्री राम गाइस। अभी बजे सुबह के 7 और हमन आहन अभी बगीचा कोती घूमे बर, विमल और मैं। आज के मौसम तो काफ़ी सुहावना है। झड़ी लगाए रहिस सुबह से, काली से लगाए रहिस झड़ी, तो पानी गिरते रहिस हे। तो चलो घर में जाके मिलथन, आप ला दिखाथन अपन ड्राइंग ला कतना कंप्लीट होए ते। मैं पहुंच गया हूँ घर और ये डहान देखो अतना बने है, पूरा ड्राइंग बन गए। पास से भी दिखा देता हूँ, ये देख सकते हो ऊपर तक। तो चलो अभी चलथन अपन मन नहाए ला और मोर ब्लॉग आने वाला है, 8 बजने वाला है, तो देखत रहो ब्लॉग ला। और चलथन अपन नहाए ला, नहाए के बाद मिलथन आप मन से। तो चलो गाइस, नहा खा के तो तैयार हो गए हो, बैग पकड़थन, अब निकलथन अपन मन हा सीधा गुरुकुल। और वहाँ दो तीन काम है आज, तो देखे ल मिली आप कौन कौन से जगह में जाने वाला है। तो चलो देखत रहो, गाड़ी भी मोर रेडी हो गए बहिरी पार। चलो गाइस, अपन मन पहुँच गए ना आज गुरुकुल। कल गैप हो गए रहिस हे, आज अपन अंदर जाथन अब। तो गाइस, हमन निकल गए ना अंजोरा ले क्लास से और हमन लेगथन प्लाई 6 बाई 5 फीट के। कैसे बताना आप मन ला, कैसे लेगथन तेल देख सकते हो। आज एकदम बड़े है और ले देख तो लेगत बनत हे, हवा पेलथे तो हम भी मन पेला जाथन। हाथ देख सकते हो ये देख। काफी मुसीबत का सामना करते हुए रवि भाई प्लाईवुड को पकड़ा है। तो अभी चलते हैं, इसको नीचे उतारते हैं और ले जाते हैं अंदर। निकाल के हमन लात रहे हन, एक रखे हन जो प्लाईवुड ला, जो मड़ा रहे हन यहीं पे। अब अपन मन चलथन, तैयार होथन और निकलथन अपन मन ह तिरगा। तो चलो अपन मन निकल गए हन अभी तिरगा के लिए। वहाँ का है वो आगे जाके पता चल जी आप मन ला। और देखो अपन लद्दी डेंगात हे भाई, भैया तो पार करा दी, नैया पार करा दी। तो मोला एक भाई ह कमेंट करे रहिस कि हमरो गांव ला दिखा करके, तो ये हरे हमर रुदा गांव। मन देख सकते हो ऐसे दिखथे रुदा ह। अभी नवा नवा निर्माण कार्य चलत हे, यहाँ पे पुलिया बनत हे धीरे से, रुदा तक के, यहाँ तक के। और ये डहन हे मेन जो गांव है वो ये पहाड़ में बसे, पहाड़ मतलब ये ऊंचाई है, यहाँ पे ढलान है ऐसे, तो फिर यहाँ बसे पूरा गांव। से अपन मन कट जाबो अपन, बोतली, तिरगा। बोतली और का है? तिरगा। तिरगा, ये के लिए कट जाएंगे। अपन मन इंटर कर चुके हैं तिरगा गांव में, जहां है पहले दईहान के स्वागत करते हैं। ऐसे हमन पहुंच जथन घर। अभी तो कोई नहीं दिखत यार, ये घर तो देखथन, चलो अंदर जाके। गाइस, हमन निकल गए हैं यहाँ से और ये हरे यहाँ के शिवाजी जो बहुत ही सुंदर। हेलो गाइस, अब दिखाते हैं आपको नदी। कहाँ की नदी? तिरगा का प्रसिद्ध नदी है ये। तिरगा के नदिया। हाँ, हाँ। तो गाइस, अभी हमन पहुंच गए हैं भाटा गांव, रवि भाई गांव। और ये हरे भाटा, भाटा नोहे, भाठा है, भाठा। यहाँ पे एक आरा रुके हैं, बरगद के पेड़ है, छाँव बढ़िया है, हवा बढ़िया चला, ठंडी ठंडी। और ये पूरा देख सकते हो मैदान है, रवि भाई मन के गांव के रद्दा है, घर के रद्दा है, दे है। और ये देख सकते हो भाटा ल पूरा। चलो अभी पहुँच गए मैं घर और चलो अब कपड़ा लत्ता चेंज करथन और मुँह कान धोथन, कल भेलवा हो गए हन। अपन घर से तैयार होके निकल गए हन, अपन ला बाजार दिखाथन। तो गाइस, हमन दिखाथन हमर गांव के बाजार, घेरी बेरी बीच बीच ला दिखाथन, वैसने टाइप से लगथे। एकर ठेला लगथे, एकर साग सब्जी लगथे, और एकर गरवा गाय लगथे। गाइस, अभी आ गए हन हमन बाजार कोती ले, अउ जात हन अभी बगीचा कोती। और हमन का कहत रहेन, का कहत रहेन गा? हाँ, छत्तीसगढ़ में जो सबसे रिस्पेक्टफुली वर्ड है, है ना, वो का हरे? ओला आप मन कमेंट करके जरूर बताहू। और धन्यवाद ला छत्तीसगढ़ में का कथे, छत्तीसगढ़ी भाषा में ओला का कथे, आप मन बताहू। हमन पहुंच गए अभी बीच जंगल में। वही डहान चमगेदरी मन ह फर बरोबर लटके हे संगवारी हो, देख सकथो, वाह, दे पूरा जानो मानो फर फरे हे तैसे टाइप से कौहा के पेड़ में। और ये डहान पीपर के पेड़ में भी लटके हुए हे। चलो गाइस, अभी आगे हन हमन घूम फिर के और गरवा बांध रहो। ये देख, घूम फिर के आए के बाद सीधा बांधे हो गरवा। लहन भी बंधा गे, चाव से खावत अपन। अब चलथन अपन मन बाहर, काबर बिक्कट दंद हो गे अंदर में। और पारा के संझा के बेरा के माहौल। ते कइसे पीछू आ गे रे? चलो चाय डालथन और चाय पीथन अपन मन ह। चाय पकड़ के चलथन ऊपर तरफ, ऊपर में पीबो, काबर नीचे में बहुत गरमत हे, तो मजा नहीं आही नीचे में। चाय ठंडी में गर्मी के एहसास लेना है तो ऊपर में पियो चाय, फुल मौसम के मजा लेते हुए। चाय के बाद हमन करत रहेन ज्वाइंट ला पैकिंग, जो हो गए हे, ये देख सकथो, खोदरा खोदरा ल भरे हन, ये दे एक कोटा ला और ओ डहन ला भी। गाइस, आज के काम तो पूरा समाप्त हो गया। आज शुरू से अंत तक आप मन ला देखे ल मिली छोटे छोटे भाग वीडियो के, जो यहाँ पे मैं ब्लॉगिंग करूँ, लेकिन यहाँ पे काम चलिस हे, एकर वजह से यहाँ पे पन्नी करन यहाँ पे बैठे हैं राजगद्दी में। तो ये वीडियो ला यहीं पे समाप्त करबो, और ये चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दो, और वीडियो ला अच्छा लगिस होही तो लाइक शेयर कमेंट जरूर करूँ। तो thank you for watching, और राम राम, जय जोहार, बाय।